बाबल मेरे काजल चाया, मैं परदेसन हो रही आं। बाबल मेरे काजल चाया, मैं परदेसन हो रही आं। सूई रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। निक्की सूई धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐं? आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐं? ताए मेरे काजल चाया, मैं परदेसन हो रही आं। ताए मेरे काजल चाया, मैं परदेसन हो रही आं। निक्की सूई रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। निक्की सूई रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐं? आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐं? चाचे मेरे काजल चाया, मैं परदेसन हो रही आं। चाचे मेरे काजल चाया, मैं परदेसन हो रही आं। निक्की सूई रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। निक्की सूई रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐं? आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐं? माए मेरे काजल चाया, मैं परदेसन हो रही आं। मामे मेरे काजल चाया, मैं परदेसन हो। निक्की सूई रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। निक्की सूई रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐं? आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐं? बीरे मेरे काजल चाया, मैं परदेसन हो रही आं। बीरे मेरे काजल चाया, मैं परदेसन हो रही आं। निक्की सूई रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। निक्की सूई रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐं? आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐ? बाबल मेरे काज रचाया, मैं परदेसन हो रही आं। बाबल मेरे काज रचाया, मैं परदेसन हो रही आं। निक्के सूए रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। निक्के सूए रेशम धागा, बैठ कसीदा कड्ढ रही आं। आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐ? आंदे जांदे राही मैनू पुछदे, तूं क्यों लाडो रो रही ऐ? ताए मेरे काज रचाया, मैं परदेसन हो रही आं। ताए मेरे काज रचाया, मैं परदेसन हो रही आं। मेरे देस दा। दोस्तो, सचमुच नज़ारा ग्राएं दा। ग्राएं च जिसलै बी कोई चार जी किट्ठे होइयै बौह्न ना, ते नजर पौंदी भई किंबा दे बूह्टे पर। किंबा दे बूह्टे पर किंब त्रोड़ियै ते जिसलै उसी धूनी लाइयै त्यार कीते दा होग, खाना में, सोआद मिगी लग्गा दा ते जीभां थुआड़ियां गिल्लियां होआ करदियां। अगर तुस बी चांह्दे ओ इ'यै आह्ला नज़ारे लैने, ते कुतै ग्रां फराटी पाओ भाई। ते ग्राएं च एह् लेई जेह्ड़ा फ्रूट न, ओह्दा नज़ारा लभदा ऐ। शैह्रें च तुहानू कक्ख निं लब्भना, ओह् विदेशी फ्रूट आई जंदे न उत्थै, पर एह् चीजां निं लभदियां जिंदा सोआद खट्टा मिट्ठा और नमकीन सोआद जेह्ड़ा, ओह् खाइयै गै पता लगदा। ते में ते खाद्धा, मेरा कैमरामैन बी दिक्खा दा भाई, उसी बी देगे। ते बाकी बी घुट्ट भरा दे न, घुट्ट निं भरो, इक इक पीस सारे खाओ। लओ, लओ, लओ। लओ बस। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं मेरे देशै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच तुसें दिक्खेआ मंडी संगोआली सांबा दी संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास पर साढ़ा इक कार्यक्रम। अगले अंक च कुसै होर ग्रां, नग्गर जां शैह्र दी संस्कृति थुआढ़े कन्नै सांझा करने दा अस प्रण लैन्ने आं। कैमरामैन दर्शन ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख।